ले भाई, ओ काम तो टेढ़ो ही हो गयो। अर मने लागे है जे ओ काम ही चालतो रह्यो नी, तो महंगाई बहुत हो जाएगी भाई। पार तो पहले ही कोनी पड़न लाग री। तारड़ी जमा ई गली पड़ी है, नुई लगानी पड़सी है। तो लगा ल्यांगा, तैं क्यों पंगा ले करे रोज की ऐ सागे? अरे तो घरे टाइम पास कोनी होवे, कई देर नाटक देख ल्यूं अर मैं, सही कर दियो इने। तो तेरे कने फोन रहे हो? फोन में रेंज को रेट है। तने इब मैं समझूं के कहणो चावे। के? तू सोचे जणे तने वाईफाई लगवा दूं। ए, ओ डिश लाग रही है, सही करवा दियो थे वाईफाई ने रो, लगवा। कोई नहीं, करवा दूंगा सही। और करवा के देवोगा? घरे बेला बैठे हो, पीसा लागे, बे फेर थे मेरे कनू मांगोगा, 100 दे दे, 50 दे दे, खर्चो आ गयो। तो खर्चो तो देख मेरे कने भी कोनी, जो तेरे कनू ही मांगूंगा। इब थारे कने आ कद? क्यों, पहला तो मेरे कने घणा ही है रुपया, कमी है के कोई? के बात, पहला घरे मशीन है के रुपया छापण री जको घणा ही है? अरे जद काम चालतो, अरे बे हूँ बाद में फिर भाई इसा दिन माड़ा आया है। कई जेब में रुपये को रे, तेरे बरगा की तरला करना पड़े। थारो कहण को मतलब के है? मतलब ब्याह पहला थारे कन घणा ही रुपया, ब्याह बाद में थारी किस्मत पलट गई। हाँ, पलट गई। खराब होगी। खराब ही होगी, समझ ले। मैं नी मारे राफां के ऊपर तो देख लियो ना, मेरे को बिना ही काम की सुनो थे। अर जाके कोई काम धंधे को पतो कर लियो। हो गई तो किस्मत खराब है। तो साची बात कहां जे तने रीस क्यांगी आवे? अर मैं साचली कहण लागी नी तो थारू सहन ही कोनी होनी। तू कह दे, के कहण लागी? काम को पतो मैं आपी कर ल्यूंगा, तू ना चिंता कर। तेरे बरगो निकम्मो आदमी देख्यो कोनी मैं धरती पर जमा ही। हाँ, तो तू तो घणी कामी है, तेरू घर का ही काम कोनी होवे। और बाहर को आगे करके जे के तो घर का थे करो। चाय बनानी होवे, रोटी बनानी होवे, के खड़्या होके आग बाल के दो, के बात है, तेरू आग ही कोनी बळे? तो सिलेंडर भरा दियो। सिलेंडर तो मिले ही कोनी, तन्ने ठा कोनी के? तो फिर ना मिले तो की तो करो, के बात है, बरोबर गिट लियो, जद बरोबर काम को तो सारो लगाणो पड़सी। अरे तन्ने आ सोचनी चाहिए, अभी लकड़ी ल्या दे है वो आदमी, फिर तू मेरे को आग ही बळावे। कदी बा लकड़ियां में नी, थाने ही तेल गेर के बाळ दूंगा मैं। मेरो दिमाग ना खराब करो थे। देखेड़ी है तने। देखेड़ी है। मेरे को विदेश में फोन आयो। तेरे? फिर क्यांगी? वो कहो खाता में पीसा गेरूं 2-1 लाख रुपया। अरे ओ खत्म होएड़ा, बे फ्रॉड होवे, किंगा बाप के अठे नब्बल गेरे खाते में, अरे थारो खातो है कठे, पहला तो मने या बताओ, हैं? बैंक आला लीक मार राखी थारे खाते पर, डिफाल्टर तो घोषित कर राख्यो है थाने। के कह्यो? अब तू मेरे सुत्ते जमीर ने जगाए है। अब मैं जाऊंगा लादू काका रे घरे, 5 किल्ला कणक को पतो करके आऊंगा, हाथां तो काटांगा और हाथां ही काढ़ांगा। फेर देखी तू, रिपियां की के बात करे तू, रिपियां को कोठो भर दूंगा। है ना, पहले कोठा की छात सही करा लियो, मैं आयो नी तो कठे रिपिया भीज ना जाए। कोई बात नी, के मेणा मारे है, इब तू देखी खेल। थे जानता रहो, नी तो मैं टंटा पर ही मार दूं लाब। आई वे फेंके मोटी मोटी। हवा में उड़ता जाए मेरा लाल दुपट्टा मलमल का हो जी। किन्ने गई? आ री ताई इन्ने। इन्ने के? के करे भाई बीनणी? की ना मारसी, चा को गुटको बनावे, सिर सो दुखो, बैठ जाओ। ले चा तो बना ले भाई, मैं ही ले लूंगी गुटको। हैं? चा बिना तो देख आजकल कठे पार पड़े। हाँ, चा बिना तो कठे पार पड़े। मैं या कही, भाई कोई काम धंधो की लाग जा बेटा, जद घर चालन लाग जाए। मैं तो लाग रही हूँ मारे घरे काम धंधो। बेटा, घर आला हूँ पार कोनी पड़े, काम तन्ने करनो पड़ेगो। मने लागे वो तो करे कोनी। तो ताई मैं घरा रो करूँ के बारे जार करूँ? इयां आड़े कोई मैं मशीन थोड़ी हूँ, दो हाथ ही मेरे है। ए बेटा, तू बाहर आलो काम करेगी नी, तो तेरा लेरा लेरा वो आप ही करन लाग जाएगो। अब के बताऊं ताई, इसे घर में पटक दी मेरा माँ बापां। अब घरा रो भी करूं, अरे बाहर जाके और करूंगी मैं काम। मेरी तो किस्मत ही माड़ी है हिसाब तो ताई, के करूं मैं बताओ, मने तो की सूझे ही कोनी। बेटा, सूझे क्यों कोनी, सुझाव तो मैं दूंगी, हैं? क्या? भाई, मने इयां लागे, ओ टिंगर किनी कोई लुगाई लुगुई के चक्करां में तो ना है के? ए ताई, किसी भोली बात करे, घरे लेड़ी लुगाई कोनी सामण लाग री हूँ, बाहर किसी लुगाइयां साम लेसी, इसी कोई बात कोनी, ई कानी चिंता कोनी मने, मैं बेफिक्र हूँ। बेटा, आजकल आलां को ठा कोनी, मैं तो जद कहूँ, हैं, अठे कई वारदात होगी, घरे लुगाई है और दूसरी लुगाई ने लेके भाज गया। होती होनी ताई, पर मेरा आदमी पर ई मामले मने पूरो विश्वास है। इसी तो कोई बात कोनी, थे ना को ची। चलो भाई, मैंने तो देख जिकी मेरे मन में बात आई जद मैं तने कह दी। फिर बेटा तू मने इयां तो बताएगो, काम करने जी क्यों कोनी करे? हाँ, आ रोळो है। हैं? ई बात खातर तो मैं ही परेशान हूँ, ताई काम कोनी करे, बता अब कियां पार पड़ेगी यां घरे बेला बैठ्या। मने तो लागे बेटा तू ही बेने कीं कह कोनी, तैं बेने सिरे चढ़ा राखी है। मैं रोज देखूं बेने गली के में, कदे तो इन्ने जे, कदे इन्ने जे, हैं, कोई काम करे नी, धंधो करे नी, तो गलियां में के करतो फिरे वो? अब वो मन्ने कोन ठा ताई, बाकी मैं केण कानी हूँ कोई कसर कोन छोड़ी, ना को ची, मैं कूं नी तो कोई केंतो ही कोनी होणो। एक मारूं कोनी बस, बाकी कसर कोन छोड़ूं कोई। अब तो नी शर्म हो रे, मेरे केणे को कोई फर्क ही कोनी पड़े बिने। मैं दो कूं तो सामू चार के के जानतो रे। अरे बारे गलियां में तो फिरे के मैं काम धंधो पतो करूं, अब वो बेरो कोनी के पतो करे भाई, घरे तो यही आवे सीधो। बेटा मैं तने बताऊं के बेंगो ठा पड़ जासी आपां ने। इबे फसल पाक री है सारां की। तू बेंगे अड़ी लगा दे। भाई काम कर, काम करेगो तो मैं रहूंगी, नी तो मैं आपका पीर निसर जाऊंगी। तू थोड़ी सी अड़ी लगावेगी नी, जद आप ही सालो काम को पतो करेगो। देख भाई, मन्ने तो बेटा के है, मैं तो थारे पड़ोस में रहूं, पर हो तो मेरा बेटी बेटे वर्गा ही। हाँ, तो आई ताई ले फिर। जद भाई कूं मैं तो, ले, मैं तो फिर जाऊं भाई, हैं? जाओ क्यों तो चा बना दूं, चा पी ना। ए बेटा, तेरे कनू आग ही कोनी बली है, जितना कितो टाइम लागेगो भाई? आग तो ताई महा बली आवे मेरे कालजे के मां, चूल्हे में तो के कोनी बली। कोई नी, मैं थारली बात को ध्यान राखसूं, केऊंगी काम को जे मान्या तो। ठीक है बेटा, हैं? हाँ, ठीक है। मैं जाऊं भाई। देख तू, अब तो पड़ोसी केण लाग गया भी बेलो बैठ्यो है घरे, पर ये आदमी का शर्म कोनी। ले के गे तो देखूं काम को, के ठा लाग ही जाए, नहीं तो यां तो फिरे है वा, के इलाज है। तो काम कीजे कोनी, बाबू एक हो रही है। अरे के करे है? के? तो आने तो बाद में ही कर ले तू। तो पहला के कर लियूं? तो मैं जाणो है, तने बेरो है, वो बैग बुग मेरो तैयार कर दे रे। तैयार ने के बड़बी में जमावणो घालणो है तो गाबा है बे घालेड़ा पड़्या बैग ने, चक ले और जाओ। नहीं तो कोई रोटी राटी कोनी बना के दे के? तो रोटी भी खा के जाओगा? तो भूखो उठ जूं के? बठे मेरी माँ बैठी है जिको मन्ने फलका दे देगी। तो फिर बना देस्यूं, इयां क्यां में करो? तो पहला कह दियो यार, थोड़ी देर पहला मैं रोटी बना दियूं यार पहला। तन्ने अपने ही ध्यान होणो चाहिए भाई, आज बन जाणो है, जो सारो काम पहला तैयार राखे कर तू। रात में तन्ने के कह्यो, इस दिन के मैं सुधिया ही जाऊंगा। हाँ, तो एक बात बताओ मने थे, थारी माँ कोई बुढ़ी तो कोनी होई नी, हाथ गोडा चाले है, रोटी को बाने कोनी के सको थे, हैं? नी तो बूढ़ा और कुकर होए करे, हो री तो है बूढ़ी, इब सारी उम्र बा ही करबो करेगी के, की अपनो ही फर्ज बने है। सारी उम्र ने की हो गयो, कठे होगी बूढ़ी? सारे दिन गाम में फिरे जद तो बूढ़ी कोनी बा, अर घरे माणसो काम करता ही बूढ़ी होगी। थे भी कमाल करो, इत्तो भेदभाव आछो कोनी होवे। इयां कोन चालेगो। मेरा आगे ही तू बोले अर माँ आगे ही बोले, किन की दिमाग सही राखे कर तेरो। सारे दिन खोरस्यो करस्यो नी तो बोलूं भी गी, ठीक है नी, चुपचाप तो रही जा कोनी मेरू। हाँ, तो बोल बोकरी तू, मन्ने तो जाण दे। हाँ, तो मैं थारा कोनी पग पकड़ राख्या, जाओ चाहे, रोटी में टेम लागेगो, या तो घंटा एक रुक जाओ, बाद में उठ जाइयो, अर नहीं तो फिर जाओ, बाहर ही खा लियो रोटी, के फिर बाबा ते आज आज खा गेड़ दन दन कर दोगा। तेरे आ ही उम्मीद ही मने, जाऊं मैं तो फिर। थाने लड़ के जाणो है हर बारी, बात आ है, बहानो लेके लड़नो और फिर जाणो, सुख शांति तो कदी गया ही कोनी। मैं ही लड़ूं के? तो कार करण को जी कोनी करे, जाण को जी कोनी करे, इयां कह दियो, मेरा क्यों बहाना लियो? क्यों कोन जी करे? मेरो तो घरे रहण ने जी कोनी करे। तो ना ही करो घरे। ना ही करो। मैं तो आप ही लेके बैठ गई तू घर ने। कोनी थारे घरे कोई अठे लागेड़ा झंडा मोटा मोटा जको लेके बैठ गई मैं। झंडा ने के है? मेरा आए बाद में तो सुधार हो गयो थारे घर को, नहीं तो कोई हाल ही कोनी हो। अच्छा, तेरे मन में ही हो गया सुधार। तेरे आणू पहला अठे कई चीज की कमी कोनी। फिर मन क्या मिले रहा तो? बस भाई, म्हारो तो आपको ही दिमाग भंड रहे, तेरे कानी देखा नी, जद ही बस। तो फोड़ लियो डब्बा ने, ना देखो, कुण कह था देखण खातर? ठीक है, तू है कपड़ा ना, ना छोड़ी। कोन छोड़ूं? ना छोड़ी। ले, गर्मी बहुत पड़न लागी भाई। ओहो, ले ताई, थे राह में मिल गया, मैं थार कने ही आवे ही। मेरे कने ही आवे ही के? और? तो आजा फिर। आजा तो के फिर, अब थे ही आ जाओ या तो। मैं तो के आ जाऊं भाई, मैं तो कोई और काम जाई, हैं? अच्छा। मैं तो वह तेरे चंदो ताई रे घरे जाके आऊं, 2 मिनट कोई ताई करके आवे। अच्छा, हाँ। इयां के, चलो ले। तू सुना, घर बार में कीं की शांति होई के? कठे हुई है ताई शांति? की कोनी शांति शुंति हुई? काम धंधा कोई के दियो के मिले ही कोनी मन्ने, ये भी है। वो आदमी बात ने ही ऊपर कोनी आण दे, पगां में ही पाणी कोनी पड़ण दे। तो बेटा, इयां थारी पार कुकर पड़ेगी, आ तो बता। तो इंगी चिंता मन्ने लाग रही है ताई, अब के बताऊं मैं? थे ही भाई, स्याणी लुगाई हो, बताओ नी की। बा साची कही। बा? कुण? हाँ, कह ओ टिंगर करे नशो। हैं? हाँ, बा धापली कही और कुण कही मने। बा इयां कह के मैं इने कई बारी देख लियो टिंगर ने। ओ भाई, दारूड़ो पिए थोड़ी घणी। हाँ। जदी ताई या कई बारी है नी, या मतलब ओरू तोरू सो तो लागबो करे, या आंखां ऊंखां और तरियां री, या जबान या लड़खड़ाई जेड़ी सी। मैं कूं जद के मेरे तो बीपी आरी दिक्कत होवे, कई बारी बीपी ऊपर नीचे हो जाए, कदी के गर्मी है सिर में चढ़ रही है, जद के मन्ने तो चक्कर सा आवे के। हाँ, मने लाग्यो ठा, मने लागे तू सो जा जद आवे ओ घरे रात ने। हाँ, मोड़े ही आवे रात ताई, रोटी कोनी मांगे। हाँ। माँ को पुत सीधो माचे पर सोण की करे, बतलाऊं नी तो बोले ही कोनी। अच्छा, ये भाई तू गौर कर ले फिर। हाँ, ओ टिंगर गलत पगां पर हो गया। अरे एने खराब कोई न कोई करे है भाई। हाँ, क्यों ए कने तो पीसा कोनी होवे तो एने प्यावे कुण है? आ बात साची है, पीसा बिना तो दारू ल्यावे कठू है, फिर मन्ने लागे कोई न कोई तो इने प्यावे। प्यावे। अरे दारू खातर देख तू पीसा ही दे दे मरी लिया। अरे इयां कोई माड़ो मोटो चीज खातर मांग ले नी, घर के सामान खातर, ए मरिया मुकरे जमा ई। तो भाई मैं तने एक ही सॉल्यूशन बताऊं एंगो। एंगी मूंज सी कूट दे एक दिन आच्छी तरियां, मुड़ गया नशे को नाम ही कोनी लेगो। तो ताई हंकरे तो कोनी हो, अब मेरे के या थोड़ी मैं पूछ लूंगा थे नशो करो, केरो मन्ने के देसी, हाँ मैं तो नशो करूं, इयां थोड़ी होवे। इना कर कान। ठीक है के? हाँ, आ बात सही है। हाँ, इयां पूछी तो। ठीक है ताई, यही पूछूं अब। मैं तो इब जाऊं बिना। और चल आ जा। तू ही आ जा मेरे मैं तो घरे ही जासूं, आऊं कोनी। ले भी, गाबा धोवां, लेटड़ी ना उड़ जे। हैं? दारू की बोतल? अरे अठे तो कोई पिए ही कोनी, पूरे खानदान में कणी दारू कोनी पी, ना घरे कदी सो बोतलियो लाद्यो, आज ओ कठूं आ गयो? मने लागे ताई केवे नी जकी बात साची है, ओ खत्म होएड़ो पीण लाग्यो, नशो पत्तो तो करे। कोई बात कोनी, आज आण दे, आज करसूं बात मैं ई सागे। एक तो घर की सित्या पट्टी है। के करण लाग रही है? थाने याद कराई। के बात है, मेरे बिना तेरो जी कोनी लागे के? ना कठे लागे जी, थारे बिना। अच्छा। कठू आया हो? मैं तो तने कह्यो नी, बिन्ने जाके आयो। बिन्ने किन्ने? कोई नाम पतो? लादू काका रे घरे। फिर के बण्यो? फिर बे बोल्या का जे 4-5 दिन कणक पाकण में लागेगा। अच्छा। तो फिर बेहूं बात थे लाग जियो। तू चालेगी कोनी के सागे मेरे? ना, मन्ने तो चालनो पड़ेगो, फिर इलाज कोनी कोई। हाँ, जो आपां रळ के कमाई करांगा नी, तो आपणी सारी भूख भाज जाएगी। तो थारी आंखां इयां क्यों हो रही है? के रात की नींद है, सोया कोनी आ? बस रात नींद ही कोनी आई, सोचां सोचां में। नींद थाने कोनी, नींद तो मेरी उड़ रही है, मन्ने लागे अब। तेरी क्यों नींद उतर रही है? मैं हूं नी। देख तू जीभ भी कियां लड़खड़ाण लाग रही है। के बात है, इयां कियां करो थे? ना, इयां तो कियां करूं, बस इयां गर्मी सी बोली हो रही है। है ना? हाँ। कोई नी, ठंड हो जाएगी। जद करके नी इयां, मैं तो कहूं, मने तो नींबू पाणी बणा दे। ना, अब बणा देसूं नींबू पाणी, नहीं तो छा पड़ी है आपणे, छा गळ में गेर देसूं, कोई बात कोनी। छा दे दे तो सारों बढ़िया। और तो ठीक है श्याणो, मने एक बात बताओ, मेरे भी दिमाग में आ रही है। मैं इयां कही आजकल लोग नशो पत्तो बहुत करण लाग गया। बहुत करे भाई, माड़ी बात है। माड़ी बात है। नशो घर में माड़ो ही माड़ो है। अरे जिका करे नी, ए जमा घटिया और मूर्ख लोग होवे। इब मेरे कानी देख ले भाई, आपां कदे नशा पत्ता आळा के सारा ही कोनी बैठा। एकला ही बैठा। हाँ, एकलो मैं भले बैठ जूं, पर बांगे सारा कोनी बैठूं। हाँ, बांगे सारे तो कोनी बैठा। बाकी सेणो बिया बेरो के लागे नशो पत्तो करेड़ो है, जद भी बोइंग नशो करेड़ो है, के दे गया अपन ठा पड़े? बैंगो तो सोखो सो ही इलाज है, हाँ। पतो करण को। हाँ। जुकर बे देख, बे दो मंची पड़ी है नी। बे नशा पत्ता आळा ने पूछांगा तो बो कहेगो चार पड़ी है। अच्छा। आ बात है। थाने कितनी दिखे वे? दो है। अच्छा, वे दो दिखे? हाँ। यही बात है, बठे एक माची पड़ी है, तने दो क्यूकर दिखे है, हैं? पी राखी है नी? पी राखी है नी? पी गया है नी? सही सही बता दे। थोड़ी सी पी। अच्छा, और आ? तो मने बेरो कोनी। आ कण रिताई है, अर कद माखर रिता दी? आ एक दिन मैं ले आयो, थोड़ी थोड़ी करके पी। थोड़ी थोड़ी करके पी। हाँ। चल थोड़ो थोड़ो करके ही तो मैं तने बणास्यूं फिर, ठीक है नी? खत्म होएड़ा, नहीं तू काम धंधो तो कोनी करे, अर ए बेल और करण लाग्यो है। तू आसी पीसा, घरे तो चटणी रगड़ां सब्जी कोनी जुड़े, अर तू वोडका का पैग लगान तो फिरे, हैं? अरे पण लादू काका दिया 200 रुपया। लादू काका कनूं पहला रिपिया और ले लिया, कणक बाढी कोनी है, जे बीं कनूं उधार लेके पीगे पीट लियो ते टेम हुई है, अर ऊपरूं मने कह तू कणक बढाण चाली सागे। तू चाल, मैं करूँ तेरो डोरो तो, तू तो के पी लेगो आज बाद में।